का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, स्वधर्मप्रेमी महानुभावपिं, मिति 2078 श्रावण 9 गते शनिबार सम्पन्न जुइत्यंगु शिलान्यासया कार्यक्रमय् सुव्यवस्थित रूपं कार्यक्रम हनेया निंतिं थौं झी उपासक उपासिकापिनिगु सहभागिताय् थन जग्गाय् शिलान्यासया कार्यक्रम उचित तवरं जुइके निंतिं थौं थन सरसफाइ व्यवस्थापनया ज्या जुयाच्वंगु जुल। थ्व झीगु फर्पिङ स्थित द्वल्लु नौमुलि अवस्थित जूगु थ्व त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रयागु थ्व स्थल खः। छलपोल छिकपिन्सं स्वयादी फु। थुगु स्थलय् झीसं भगवान बुद्धया झन्डायात प्यखें नं तयाः थ्व किसिमं सीमांकन याये थें यानाच्वनागु खः। भचा भचा झार दनिगु जूगु जुयाः थ्व झारयात नं झीसं व्यवस्थापन याये निंतिं थ्व पाला मिले यानाच्वंगु जुल। थनंनिसें गुलि नं झीगु थ्व झन्डा खने दुगु खः। थ्व दक्व झन्डा नं घेरे जुयाच्वंगु झीगु थुया नं न्ह्यःने नं दु। तर सिमायागु पति सिमाय् तक्यंके माःगु जूगु जुयाः जक थ्व खः। तर थ्व गुगु खः, थ्व झीगु सिमाना खः। थन झी विहारया कमिटी परिवारनिसें कयाः सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिनिगु उपस्थिति अन दुगु जुल। आः बान्थि जुइ धुंकूगु ई थौं भन्तेया थन समय न्हिच्छि बिते यानागु जुल। कन्हय्‌या कार्यक्रमया निंतिं थन झारपात झीसं हने असिं यायेगु नासें कयाः थन झीपिं मिले यानाच्वनागु जू। थन झीगु ध्यान केन्द्रपाखें खनेदइगु थ्व दृश्य चाहिँ थ्व का। थुजाःगु दृश्य स्वयाः झीपिं लिपा ध्यान नं च्वने दइगु अवस्था दु। अय्‌जूगु कारणं यानाः छलपोल छिकपिन्सं स्वया जुइगु चारैतिर झीगु थय्‌गु दृश्य खनेदइगु खः। झी नापं छगू गुम्बा नं तक्कु गुम्बा दु। झीगु नं करिब करिब अथे अथे लसि वय्‌क झीसं जग्गाया हिसाबं व्यवस्था यानागु दु। ओहो, का, आमला भयंकर हे सफा जुल नि, आइ मागले। थ्व झीगु जग्गा, थन चाहिँ थौं थ्व झार झीर थ्व सीमांकनया थ्व थासय् थ्व झार यानाच्वंगु खः। थन च्वंपिं स्थानीय उपासकपिं नं वयाः थन थ्व लः वयाच्वंगु नं जूगु दु। ग्वाहालि यानाः थ्व काय्‌गिं फारय् यायेगु अवस्थाय् थ्व ज्या जुयाच्वंगु दु। थौं थन झी माइकल दाइ, अनं लिपा बाबुराम दाइ, अनं झी नवीन दाइ, कपिलमान शाक्य, अनं कृष्ण प्रताप महर्जन, रामकृष्ण दाइ, नापं छम्ह उपासिका नं दु, अनं प्रविता शाक्य हुंकन च्वनाच्वन। मेपिं थन उपासकपिं नं वयाः ग्वाहालि यानाच्वंगु दु। उइ नकित काउ का व। अया वं चोक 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 चाइयो छु, ज्यापु उंके मखु नि झीत। झाउनी मखु झीत। थ्व छकः चायेत, थ्व जुल ला खनी छु झसंक। बस का, थन माइकल दाइनं झार झीर झ्याम का, झ्याम थन। मिले का। का बाबुराम दाइ। थौं थन वयाः गथे च्वन ले? एकदम बांला। एकदम बांला खला? एकदम खुसी दु। खुसी दु खला? आः थौं चाहिँ भतिभति नवायेके माली रे, थन अले कार्यक्रमय् छकः छकः नवायेके माल नि। मेरो साइबल मल। साइबल। साइबल चाहिँ क्या चाल हो? यो उता, उता लामे। का, थन चाहिँ भिडियो कायेबलय् अरू ल्हाः तयाच्वनीगु ला? हजुर? तयाच्वनीगु ला, छु धाइ? जाइना छोडे। का थ्व चाहिँ थनया कंकिं त, झी रामकृष्ण दाइया दक्व कंकिं नं थन भचा दयाच्वंगु जुयाः थुइत छकः नं च्याकेगु ज्या जुयाच्वंगु जुल। थ्व चाहिँ छलपोल छिकपिं कन्हय् उपस्थित जुइगु अवस्थाय् पाय्छि जुइमा धकाः थन झी श्रद्धालु उपासक उपासिकापिन्सं लखें मैत्री तयाः थ्व ज्याखँत जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ फ्लेक्स खः झीगु। थ्व सिमाय् तयातःगु थ्व फ्लेक्स। थःपिन्त जिं जुम यानाः छकः नं क्यनी। हो, थ्व चाहिँ झीगु विहार ध्यान केन्द्र बने जुइगु निर्माणाधीन थ्व चाहिँ भवन का झीगु। हला। छलपोल छिकपिन्सं खँ हे खन जुइमाः। या, थन च्वंपिं उपासक उपासिकापिं नं उपस्थित जुयाः कन्हय् शनिबार असोजया 9 गते सुथसिया 8 बजे झीगु त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र शिलान्यास जुइगु कार्यक्रम दु। थुकिया निंतिं थन व्यवस्थित याये निंतिं थौं झी विहार परिवारपिं सकलें उपस्थित जुयाः थौं थन सरसफाइ यानाच्वनागु खः। न्हिच्छि करिब करिब समय वने धुंकल। आः भतिचा समय दनिगु जुयाः थ्व समयत नं सदुपयोग यानाच्वनागु खः। नर्सो ओके, असी आयो। झ्याप्प च्यावया ओके। झ्याप्प च्यावया। वा छ्या बिमा हो। झ्याप्प जुनिया वं। झीगु थ्व ध्यान केन्द्रयागु स्थलपाखें खनेदइगु थ्व दृश्य। भन्ते भतिचा भतिचा ल्याहां वयाच्वना। छलपोल छिकपिन्सं खनाच्वंगु खः। झीगु थ्व निर्माणाधीन त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रया स्थलं खनेदइगु दृश्य खः थ्व। थ्व झन्डा गुलि नं तयातःगु थ्व दक्व झीगु ध्यान केन्द्र स्थल खः। कन्हय् थ्व शिलान्यास याये निंतिं थौं थ्व व्यवस्था यानाच्वनागु जुल। थ्व किसिमं थुके चाहिँ कन्हय् शिलान्यास याये निंतिं झीसं थन व्यवस्थापन यानाच्वनागु जुल। झन्डा तयाः थ्व मिलय् यानाच्वनागु छलपोल छिकपिन्त क्यने दया। थौंया 6 बजेया कार्यक्रम चाहिँ थ्व हे यायेमाली उपासक उपासिका भन्ते पिनि। अय्‌जुया लाखें थौं 6 बजेया कार्यक्रम, शील प्रार्थना, बुद्ध पूजा, ध्यान भावना, परित्राणत यात भचा समय पाय्‌छि जुइ ख्वाः मवः जुयाः थौं थ्व हे चाहिँ लाइभ वयाच्वनागु खः। मन मनसां नं श्रद्धा चित्त ब्वलंकाः थ्व चाहिँ झीगु जग्गा ध्यान केन्द्र स्थलं थ्व खनेदइगु दृश्य। या, उपासक उपासिका, झीगु निर्माणाधीन जूगु थ्व ठ्याक्क खनीगु न्ह्यःने च्वंपति थ्व दक्षिण मोडा, दक्षिण मोडाया पाखें खनेदइगु दृश्य का। तसकं बांलाःगु छगू थन झीगु गुम्बात नं दु, थन गुम्बाया फाँट हे दु। अय्‌जुया उपासक उपासिकापिं, थ्व थाय् झीगु फर्पिङ द्वल्लु पद्मसम्भवयागु थाय्, अनं लिपा नौमूले धकाः थन छगू थाय् दु। वया लँपुइ वयेबलय् थन झीगु थासय् थ्यनीगु का। छलपोल छिकपिन्सं न्यना हःगु कथं लिसः नं बियाच्वना। गुलिसिया उपासकपिं ला गन खः छु खः धकाः न्यनाच्वंगु जू जुया। खय्‌त ला निमन्त्रणा यानागुलिं नं च्वयातये धुन जुल। कन्हय् सुथय् हे झीगु शिलान्यास जुइगु अवस्थाय् थन च्वनाः हे झीसं बुद्ध पुजा यायेगु, शील प्रदान यायेगु, अनं लिपा परित्राण यायेगु, अनं शिलान्यास यानाः जलपान, अनं लिपा थन दक्षिणकाली भ्याली रिसोर्ट धकाः नं दु। सकसित चाहिँ उपस्थित जुइपिं सकसित नं व हे रिसोर्टय् झीसं ब्रेकफास्ट व लन्चया व्यवस्था नं याना तयागु जुल। गुलि नं उपस्थित जुइया निंतिं नां छ्वयाहःपिं, उपस्थित जुइया निंतिं जानकारी ब्यूपिं उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। वये मफुपिं नं यक्व दयाच्वंगु दु जुयाः वये मफुपिन्सं कन्हय् झीगु फेसबुक लाइभ नं जुयाच्वनी। छलपोल छिकपिं वये मफुसां नं फेसबुक लाइभय् स्वयाः साधु अनुमोदन जक यायेगु नं तसकं हे बांलाः जू का। यक्व खिउँसें भचा भचा च्वना वये धुंकल। थन चाहिँ झी झन्डा नं झीसं विहारपाखें झन्डा नं थुलिमछि हयाः थ्व सिमा, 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 सिमा न्यंकनं हे तयाः झीसं एरियायात घेरा यानागु दु। ला, थथे जुइ थ्व ल्यूनेगु भाग जुल। ल्यूनेगु भाग चाहिँ थथे च्वंगु का। ला। थ्व नं खन का। कन्हय् जुइ थथे का। क्या स्वयाच्वंपिं, झीगु थ्व एरिया धकाः धायेबलय् थन गुलि दु धकाः न्यना हःपिं नं दयाच्वंगु जुल। थ्व चाहिँ झीगु करिब करिब 5 रोपनी ति दु। श्रद्धालु उपासक उपासिकापिन्सं ग्वाहालि याःसा अझ नं झीगु थप हे जुइ। धन्दा काये जुइम्वाः। तर उपासक उपासिकापिं यक्वस्यां श्रद्धा तयाः ग्वाहालि यानाच्वंगु दु। आः दक्व झीगु चाहिँ करिब 5 रोपनीया हाराहारी दु खःसां नं, झीगु थन खालिगु पति मेगु जग्गात नं दनि। यदि उपासक उपासिकापिन्सं ग्वाहालि यात धइगु खःसा अझ नं झीसं बढे यायेगु योजना झीगु मरु ला मखु। आः थ्व खँ चाहिँ झीसं कन्हय् नं धायेगु ला जुइ हे जुइ। थौंयात थुलिसां नं धया हयाच्वना, झी उपासकपिन्सं न्यंगु कथं झीसं थ्व जानकारी बियाच्वनागु जुल का। थन झीसं खने दइगु दृश्य धइगु थ्व का। ध्यान केन्द्र स्थल थ्व। का आः थन झी ग्वाहालि याःपिं उपासक उपासिकापिन्के छत्वाःचा खँ न्यनेगु थन सुरु याना हे। अझ बाबुराम दाइ न्ह्याइपुसे च्वं धकाः धाउ। का थन झी चाहिँ दादा कपिलमान शाक्यपाखें छत्वाःचा खँ न्यने। का झी चाहिँ उपासक कपिलमान शाक्य थौं चाहिँ थन झीगु शिलान्यास याःगु स्थलय् वयेगु अवस्थाय् गय् जुल, गथे जुल मनय् धकाः छकः छत्वाःचा खँ मनया खँ प्वंकेत इनाप यानाच्वना का। नमो तस्स भगवतो सम्मासम्बुद्धस्स। जि कपिल शाक्यपाखें सकसितं ज्वजलपा। झी थ्व त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र दय्केगु तःधंगु हे झीगु दक्वसिगु चाहिँ जुन चाहिँ न्हापांनिसें झीगु चाहिँ इच्छा खः। थ्व भन्तेयागुपाखें झीसं थ्व ध्यान केन्द्रय् झी कन्हय् झी थ्व समारोह, थ्व शिलान्यास समारोह झी यायेत्यंगु जुल। उकिं झीगु दक्वसिगु थ्व तःधंगु उत्सुकता, इच्छा पूरा जुइत्यंगु दु। थ्व झी दक्वसिगु लागि छगू खुसिगु खबर खः। कन्हय् झी सकल कल्याण मित्रपिं, दक्वं पासापिं कन्हय् थ्व समारोहयात सफल यायेगु लागि सुथय् 7:30 बजे थन थ्व थासय् लक बिज्यानाः कन्हय् कार्यक्रम भव्य रूपं सफल यायेत दक्वसितं जिं इनाप यानाच्वना। साधु, साधु, अले थ्व थाय्‌या छकः नं थाय्‌या चाहिँ स्थानया छगू जानकारी थन थ्व थाय्‌यात छु थाय् धाइगु खः? थ्व थाय् चाहिँ फर्पिङ नगरपालिका खः, दक्षिणकाली महानगरपालिका खः। थ्व चाहिँ 3 मुले, थुइत चाहिँ 9 मुले धाइ खः थ्व थाय्‌यात। दोल्लु गेट थन न्ह्यःने क्वय् मेन रोडय् दोल्लु गेट धाःगु दु। व थासं झी थन चाहिँ 250 मिटर लगभग दुने दुहां थ्व झीगु दक्षिण साइडय् झीगु थन तःधंम्ह पद्मसम्भव दु। व पद्मसम्भवया झी नजिकै दु। थाय् थ्व एकदमै झीगु चाहिँ अति सुन्दर दु। थ्व थाय् छगू किसिमं चाहिँ झीगु थ्यंक स्वयेबलय् चाहिँ थ्व धार्मिक नं खने दु। थ्व पद्मसम्भवं थन ध्यान च्वना बिज्यानाः यक्व ध्यान प्राप्त जुयाः थनया वेभ चाहिँ एकदमै विशिष्ट प्रकारया दु। जुन थ्व वेभ दाइपिन्सं झी चाहिँ कलानिजं कन्हय् वइबलय् चाहिँ खने अनुभव नं याये खनी। अय्‌जुयाः कन्हय् चाहिँ फयां फतले मेमेगु ज्या त्वःताः नं थन बिज्यायेत सकसितं जिं इनाप यानाच्वना। साधु, साधु काका। झी थन चाहिँ दाता कपिलमान शाक्ययागु छत्वःचा न्वचा नं तया। आः थौं झी सिद्धिमंगल बुद्ध विहारया उपासकपिं नं थन वयाः ग्वाहालि जुया वयाच्वंगु, नापं थन झी चाहिँ श्रद्धालु उपासकपिं थन नं वयाः नं ग्वाहालि याना वयाच्वंगु, थन स्थानीयपिं नं ग्वाहालि याना वयाच्वंगु यक्व दु। आः थन झी रामकृष्ण दाइ थन विहारया छम्ह हट्टाकट्टाम्ह उपासक नं खः खला। रामकृष्ण दाइ नं थौं न्हिच्छि थन च्वने धुंकूगु जुल। अय्‌जुयाः रामकृष्ण दाइत नं थौं गय् ताल, गथे जुल धकाः छकूचा नवायेत इनाप यानाच्वना का। का दक्वसिबें न्हापां श्रद्धेय विमल भन्तेज्यूयात यक्व यक्व वन्दना। अथें तुं सकल स्वयादीपिं उपासक उपासिकापिन्त भगवान शरण दु। थौं थ्व थासय् खय्‌त ला भन्तेपिन्सं, आः थ्व कपिल दाइपिन्सं छगू चाहिँ सरप्राइज धकाः चाहिँ धयादीगु जुयाः एकदमै व सरप्राइज चाहिँ थ्व थासय् वइबलय् एकदमै लय्‌ताः का। आः छ्यंसिं स्याः वयाः यंगु च्वं थें च्वं। ए, का साधु, साधु का। आः चारैतर्फ ला व हरियाली। तसकं न्ह्यइपुसे च्वं थ्व थाय्। आः कन्हय् झीगु चाहिँ शिलान्यास कार्यक्रम दु। उकी चाहिँ आः सकल थ्व स्वयादीपिं उपासक उपासिकापिन्त चाहिँ टाइमय् झायादीत चाहिँ इनाप यानाच्वना। का साधु, साधु। का यक्व यक्व साधुवाद दु खला, झी रामकृष्ण दाइत नं। आः थन झी उपासक उपासिकापिं नं वयाच्वंगु दु। आः थन थन चाहिँ झी का, आः थन झी चाहिँ माइकल दाइ, थन चाहिँ फरान यानाच्वंम्हय्‌सित छगू ताःचा जिं नवायेत चाहिँ इनाप याये। का माइकल दाइ, थौं न्हिच्छि चाहिँ आः झी ज्या नं याये धुंकल ला, आः वनेत्यंगु नं जुयावल समय। यक्व यक्व याःगु जुयाः छत्वाःचा चाहिँ सकसिनं नवाकाच्वंगु जुयाः माइकल दाइनं छु धाये मखु धयाः छत्वाःचा थःगु अनुभव छगूचा ठक्क ध्यान केन्द्रया विषयलय्, थन थाय्‌या विषयलय्, माइकल दाइ थन यक्व नं वयाः अनुभव नं दये धुंकूगु जुयाः छत्वाःचा धायेत इनाप यानाच्वना का। दकलय् न्हापां वसपोल बुद्ध भगवानयात यक्व यक्व अथें नमस्कार दु। अले वसपोल भन्तेयात नं यक्व यक्व सादर वन्दना दु। अले थन बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त थौं त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र कन्हय् शिलान्यास यायेगु ज्याझ्वलय् कयाः भतिचा सरसफाइ यानाः कन्हय्‌यात सहज रूपं ज्या न्ह्याकेया निंतिं छकः भचा ग्वाहालि रूपं सकलें झायाः यानाच्वंगु जुयाः आः करिब करिब थन 6:30 नं जुइन, 6 बजे ला जुइ धुंकल। आः कन्हय् 8 बजे चाहिँ झीसं शिलान्यास यायेगु योजना तयागु दु। अथे निंतिं चाहिँ आः सकल उपासक उपासिकापिन्त नं सहभागिया निंतिं अनुरोध यानाच्वना। फुम्हस्यां फुफु कथं ग्वाहालि यानाः तःधंगु हे उपलब्धि याये धकाः धयाः सकलें चाहिँ तन मन धनं चाहिँ तसकं कसे जुयाः न्ह्याः वयाच्वंगु अवस्था खः। वास्तवय् थुके चाहिँ लगय् जुइगु धइगु खासय् चाहिँ धायेमाल धाःसा वैशाख महिनानिसें खः। अले चाहिँ हल्ला अप्वः मयासें च्वनाच्वं थौं तिनि लगय् थ्व चाहिँ थ्व समाचार पिहां वःगु जुल, झीसं रिलिज यानागु जुल, थ्व थाय् धइगु चिज हे। व मधासे च्वनाच्वंगु कारण नं छाय् ले धकाः धाःबलय् झी हल्ला जक जुइ, ज्या मजुइ धकाः तसकं चिन्ता जुया, चिन्तित जुया। अले थ्व हे किसिमं चाहिँ सित नं मधासे च्वनाच्वंगु जुया, विशेष यानाः म्हिगः नं चाहिँ भन्ते नं फेसबुकय् व धर्मदेशना याःबलय् कना बिज्याःगु खः। आः थौं चाहिँ झीसं दक्व निमन्त्रण यायेमाःगु नं फेसबुकय्, मेसेन्जरय् दक्व तये धुंकूगु अवस्था दु। थ्व चाहिँ बुद्ध धर्मप्रति सकसियां चाहिँ शिर क्वछुकादीपिं उपासक उपासिकापिं, मांबौपिं, दाजुकिजापिं, धर्मप्रेमीपिं पासा भाइपिं सकसित नं सहभागी जुयाः ग्वाहालि यानादीत इनाप यानाच्वना। अले माइकल दाइ, थ्व सुं नं उपासकपिं आः थन चाहिँ गुलिसिया थाय् गन धकाः न्यना हयाच्वंगु जुल मखु ला। अय्‌जुयाः थ्व थाय्‌यात चाहिँ गन वयेगु, गथे छकः थ्व थाय् छकः पाय्‌छि जुइगु कथं थुके ठेगाना छकः नं ठ्याक्क बियादीसा बांलाइ ला? ठेगानाया बारे थ्व चाहिँ बल्खुं नं सिधा झी दक्षिणकाली वयेगु लँ खः। सिधा वयेबलय् चाहिँ झीपिं चाहिँ लगनखेलया हिसाबं याःबलय् चाहिँ करिब करिब 15-16 किलोमिटर ति दु। आः विशेष यानाः थसिनासें थ्व थासय् थ्यंकेगु खः धइगु जूसा ठ्याक्कै 20 किलोमिटर दु जुल एकतर्फी। थ्व दक्षिणकाली नगरपालिका लाः। थ्व थाय् चाहिँ फर्पिङ थ्यंकै पुरानं वनेमाः। फर्पिङया भतिचा क्वय्‌पट्टि लाः, शेषनारायण लिक्क लिक्क हे खः। अन चाहिँ डल्लो धइगु छगू गेट नं दु खनी। व गेटं हे झीपिं दुहां वयेबलय् दायाँपट्टि दुहां वयेगु छगू लँ दु। गेटं दुहां वये धुंकाः राइटपट्टि दुहां वयेगुपट्टि नं लँ वयेगु खः। अन चाहिँ ततःधंगु चाहिँ अन चाहिँ गुम्बा नं दय्‌कातःगु दु। गुम्बाया वरिपरि खः। झीसं बुद्धया झन्डा नं तयातयागु दु। सकसियागु लागि थ्व थाय् सय्‌की, सीकी, थ्यंकी अःपुकीया निंतिं लँ चाहिँ अनं नं वये ज्यू जुल। अनं बाकी चाहिँ झी यलय्, थसि, लुभि, झी रिङ रोड एरिया झायागु खःसा चाहिँ झी भैंसीपाटि नं वयेगु झन अःपु जुल, झीत चोभार जुयाः वयेगु एकदम सर्टकट जुल। येँपिं उपासक उपासिकापिं विभिन्न थासं झाइपिन्त वसपोलपिन्त चाहिँ बल्खुं झाइदिउ छ तसकं नजिक लाः धकाः धायेबलय् झी हिमाल सिमेन्ट कारखाना नाघय् जुयाः तप्यंकय् वयेगु खः, लँ चाहिँ बां हे लाः तसकं हे। झीसं सोचे नुस्या लँ चाहिँ बांलाःगु अवस्था दु, न्हापा खं व आः यक्व हे फरक जुल। व हे जुयाः चाहिँ झीत खासै तापाः चाहिँ मखु। व तापाः स्वयाः नं झी मन नजिक जुल ला चाहिँ वति नजिक ला छुं हे दइ मखु। छलफल च्वयेफिन। थथे मन नजिक लाकाः झी चाहिँ धर्मप्रति बांलाक क्वछुइ फय्काः न्ह्याः वइ ला धइगु आशा यानाच्वना का। थन झीगु लगनखेलं दक्षिणकाली वनीगु नं चाहिँ लोकल गाडी नं दु धाःथें च्वं खः ला? लगनखेलं नं हे दक्षिणकाली वनीगु गाडी नं दु। हरेक 5-5 मिनेटय् वइ धकाः धयाः चाहिँ खबर दु। हरेक 5-5 मिनेटय् लगनखेलं चाहिँ दक्षिणकाली वइगु लँ। दक्षिणकाली जुनाः चाहिँ थ्व झी हेटौँडा नं वनीगु लँ नं दु जुल थन। विभिन्न लँ नं दु। अय्‌जूगु निंतिं चाहिँ गाडी नं हरेक 5-5 मिनेटय् गाडी वयाच्वंगु दु धइगु नं थन झीत जानकारी प्राप्त जुयाच्वंगु दु। छलफल छिपिं थन झायेत चाहिँ साह्रै अःपु वातावरण नं दु, लँ नं बांलाः। व हे डल्लु गेट धइगु चिज थ्यंलाः चाहिँ झी अन हे दुहां वयेगु खः। का, यक्व यक्व साधुवाद कने, माइकल दाइयात दक्व दिक्व चाहिँ इन्फर्मेसन बियादिल। थौं न्हिथि यंक चाहिँ ज्या नं याये धुंकल, यक्व थुकिया निंतिं चाहिँ उखुन्हु नं चाहिँ न्हापा नं हे यक्व सनादीम्ह झी चाहिँ माइकल दाइया छत्वाःचा नं थन खँ तया छलफल छिकपिन्सं थनया थाय्, थन वयेत गन वयेगु, गथे वयेगु नं सिल। का माइकल दाइ यक्व यक्व साधुवाद कने। हजुर, भवतु सब्ब मङ्गलम्। का थन वना चाहिँ झीपिं थन उपासकपिं अझ नं थन झी चाहिँ आः करिब 6 बजे नं नाघे जुइ धुंकूगु दु। अय्‌नसां नं थन चाहिँ उपासक उपासिकापिं चाहिँ जागरुक जुयाः लाखें थन स्थानीयपिं नं वयाच्वंगु दु। स्थानीयपिं उपासकपिं खः। थन लिकलिकपिं जक दनिपिं उपासकपिं जुल। थन स्थानीयपिं वयाः नं ग्वाहालि यानाः थन या वयाच्वंगु। आः थन झी चाहिँ बिहारय्‌म्ह झी श्रद्धालु उपासक छम्ह दु। किशोर कुमार। किशोर कुमार नवीन दाइ थन चाहिँ थौं उपस्थित जुयाः न्हिथि यंक थन ग्वाहालि यानाः च्वनाच्वंगु जुल। आः न्हापा गुबलें नं चाहिँ झीसं थन उपस्थित मयानि। थौं उपस्थित यानागु खः का नवीन दाइ। थौं चाहिँ थन उपस्थित जुयाः नवीन दाइयात गय् ताल, छु का ताल छकः छत्वाःचा धायेत इनाप याना का का। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान बुद्ध वन्दना, श्रद्धेय भन्तेत नं वन्दना। का सुखी जुइमा। ध्यान केन्द्र दय्‌के धयाः सरप्राइज ब्यू भन्तेपाखें। सरप्राइज जुल का, सकसित सरप्राइज जुल। यक्व थाय् नं बांलाः थें जुल। आः थन वयाः स्वइबलय् ला ध्यान जक च्वनी मखु, चाःहिउ वःसां हे एकदमै बांलाः थें ताः। थाय् ला। अय्‌या थन थनया वातावरण स्वइबलय् ला यक्व नं बांलाः। अले गुलि नं न्यना बिज्याःपिं छकः थन छकः झायाः चा नं ह्यूयाः ध्यान च्वना बिज्याःसा यक्व हे याकनं ज्ञान प्राप्त जुइ ला धइथें नं बुझाः हो। खः, खः। पद्मसम्भव नं थन हे चाहिँ ध्यान च्वनाः ज्ञान प्राप्त याः धाःगु थें च्वं मखु ला नवीन दाइ? अथे धाःगु। न्यनातयागु दु ला अथे? न्यनातयागु दु भन्ते। ए, खः ला। आः थ्व ध्यान केन्द्र याकनं बने जुइमा धयाः। आः समय नं त्यःगु थें च्वंगु जुयाः याकनं ध्यान च्वनाः ज्ञान कयाः पास पास नं ज्ञान काये फयेमा धयाः थुलि धयाः। ए, का, यक्व यक्व साधुवाद का नि, नवीन दाइत सकसित नं चाहिँ इनाप याःगु दु। सकलें थन वयाः ध्यान च्वनेया निंतिं इनाप याःगु दु, यक्व यक्व साधुवाद का। आः थुकी चाहिँ झी उपासक उपासिकापिं अझ नं ज्याखँ ला जुयाच्वंगु दु। आः छम्ह निम्हय्सित न्ववाकेगु झ्वलय् छम्ह निम्ह झी थन उपासकपिं नं दनिगु जुयाः छत्वाःचा खँखिं न्यंकि ला धयाः जक मतिइ तयागु हला। थन चाहिँ झीगु कन्हय् गाडी वःसा झी जग्गाय् थ्यंक हे गाडी वः। अय्‌जुयाः थ्व गाडी वय्‌केत थन व्यवस्था यानाच्वंगु जुल। हँ? का सकसियां न्ववाये धुंकल। आः थन झी कृष्ण प्रताप महर्जन दाइपाखें नं छत्वाःचा। थौं चाहिँ थन ज्या वयाः चाहिँ गथे जुल, छु जुल धयाः चाहिँ छत्वाःचा। भगवान शरण धयाः छत्वाःचा न्ववाये माल। माल धयाः का छत्वाःचा चाहिँ दाइत चाहिँ मनय् लूपति खँ छत्वाःचा थन धायेत चाहिँ इनाप यानाच्वना का का। पहिला सर्वप्रथम ला फुक्कसित नं जिगु भगवान शरण। का साधु साधु। आः थ्व झी ध्यान केन्द्रयागुपति कन्हय् शिलान्यास जूगु कथं यानाः, आः कन्हय् वःपिं प्रत्येक फुक्कं झी भक्तजन तय्‌त चाहिँ सहलह यानाः अःपुकेगु लागि झी थन पासा दाजुकिजापिं फुक्कं लागि परे जुयाच्वंगु दु। फुक्कं झी उपासक उपासिका फुक्कं चाहिँ वइ धइगु दुनुगलं हे मनंतुनाच्वनागु दु। थुलि धयाः जिगु दुई शब्द थन हे टुङ्गे यानासे। का, यक्व यक्व साधुवाद दु खला। थौं न्हिच्छि यंक थन चाहिँ झी ज्याखँ जुयाच्वंगु झ्वलय् थन आः तक नं झीगु थन चाहिँ थ्व ज्यायु थ्व चाहिँ गाडी छगू हयेत थन चाहिँ थ्व बाइकत नं स्वात्त थन झीगु जग्गाय् थ्यंके वः। झीगु अय्‌जुयाः थ्व व्यवस्था छगू याये ला धकाः थ्व यानाच्वंगु खः। थन चाहिँ झीगु बाइकत थन तयेत कन्हय् बाइक ज्वना वइपिं उपासक उपासिकापिं चाहिँ सिधा हे थन गाडी वःसां, जग्गाय् वःसां जिल। गाडी चाहिँ थन लँय् तयेबलय् चाहिँ लँय् भतिचा बाधा जुइगु जू जुयाः लाखें गाडीत चाहिँ भतिचा तापाक्क हे तयेमाली, तर बाइकत वइगु खःसा बाइकं वइपिं उपासकपिं ला जग्गाय् थ्यंक हे वःसां नं ज्यूगु जुल का। थन झीसं जग्गाय् नं बाइकयो पार्किङ व्यवस्था याये निंतिं थौं उपस्थित जुयाच्वनागु जुल का। गाइ, थ्व पार्किङयात चाहिँ थ्व करिब करिब चाहिँ 20-30 वटा बाइक ला मजां गाइ जी। अय्‌जू जुयाः गने बाइक वःपिं उपासकपिन्त चाहिँ जग्गाय् थ्यंक हे वयेत नं इनाप याना का। गाडी चाहिँ भतिचा झी बारी चाहिँ भतिचा क्वय् तयेमाली। उकन अन गुम्बायाथाय् अन थन लँ तब्लाय् दु। थन छपु छिकपिन्सं गुम्बा खनाच्वंगु दइ। व गुम्बाया न्ह्यःने लँ तब्लाय् दु, अन गाडीत नं खनाच्वंगु दइ। अन अन हे चाहिँ गाडीयो चाहिँ दिका। आः गुलिं छगः निगः ला थन नौमूलय् धकाः चाहिँ 100 मिटर ति पर जक नं दिके ज्यू थाय् ला दु, तर यक्व दिकल ला अन बाधा जुइगु जुयाः भतिचा उखे दिका वये माली। बाइक चाहिँ सिधा न्हापालाक वःपिं उपासक उपासिकापिं चाहिँ बाइकत चाहिँ ज्वना वयेबलय् जग्गाय् थ्यंक हे थ्यं का। थन हे झीगु 20-30 वटा न्ह्यःने अन थ्व लँ च्वय् थाहां वन धाःसां नं च्वय् नं दिकेगु थाय् दु। च्वय् नं अन थाय् लाक झीगु जग्गा दु नि, अन नं ला झीगु 10-20 वटा मोटरसाइकलत पार्किङत समस्या मन्त। गाडीत जक क्वय् यायेगु अवस्था जुल का। टाइम छ छु? 6 बजे टाइम चाहिँ। ए, 6 बजे नं मयात। सकलें ला वयाच्वने धुंकल। का उपासक उपासिकापिं, 6 बजे जुयाः ला नाघे जुइ धुंकूगु दु। न्ह्याबलें थें तुं 6 बजे शील प्रार्थना, बुद्ध पूजा, परित्राण पाठ व ध्यान भावनाया अभ्यास यानाच्वनागु खः। थौं चाहिँ कार्य व्यस्तताया कारणं यानाः विशेष कारणवश चाहिँ आः थ्व झी बुद्ध पूजा यायेगु आदि इत्यादि ला याये मफुत। अय्‌नसां नं कन्हय्‌या कार्यक्रमया निंतिं गुगु व्यवस्थापन यानाच्वनागु खः, व हे व्यवस्थापनयात हे लाइभ बियाः छलपोल छिकपिन्त थ्व निमन्त्रण नं यानाच्वनागु जुल, नापं जानकारी नं बियाच्वनागु जुल। व थें तुं लाखें छलपोल छिकपिनिगु चाहिँ प्रीति उत्पन्न जुइगु निंतिं थ्व चाहिँ पुण्य कार्ययागु दृश्य नं क्यनाच्वनागु जुल। ला थौंयात लाइभ चाहिँ थ्व हे याये। भाउजु का प्रकाश दाइपिं, आः थौं लाइभ नं स्वयाच्वंगु जुयाः का प्रकाश दाइपिं सुशीला भाउजुपिं थ्व चाहिँ थाय् झीगु ध्यान केन्द्रया थाय्। थौं चाहिँ सकलें वयाः थ्व ज्या यानाच्वंगु खला। आः जि ला खना प्रकाश सुशील भाउजु ला स्वयाच्वंगु हे दु खनी। आः सुशील भाउजु थ्व चाहिँ झन्डा तयादियो, थन झीसं व्यवस्था यानागु दक्व दिकः का। का, नमस्ते, नमस्ते, नमस्ते सुशील भाउजु। का। आः थ्व झन्डा गुलि नं तयागु थाय् खः, थ्व दक्व हे झीगु थाय्, थ्व घेरा यानातःगु थाय् कन्हय्‌यात चाहिँ व्यवस्थापन यानागु का। आः थ्व अन झीगु चाहिँ व शिलान्यास याःगु थाय् चाहिँ अन झन्डा झीसं यानातयागु दु। आः थन चाहिँ झी परिवारपिं, थन बिहारय् उपासक उपासिकापिं नं, स्थानीय उपासक उपासिकापिं नं थन यक्वं हे उपस्थित जुयाच्वंगु दु का। माइकल दाइ, का सुशीला भाउजु नं थन। का सुशीला भाउजु, भगवान शरण, अले प्रकाश दाइ नं यक्व यक्व भगवान शरण दु। का स्वयाच्वंगु दु का सुशीला भाउजु। थन तक तयारी अवस्था दु। झन्डा नं तयार तक चाहिँ झन्डा नं फरे याये धुन। धाय् चाहिँ झारफार नं दक्व यानाः सफा यानाः याये धुन। तैपनि आः चाहिँ भतिभति ला बाकी दनि। आः थन मेपिं स्थानीय बासिन्दापिन्सं यक्व यक्व ग्वाहालि सजगतया ग्वाहालि यानाच्वंगु दु, घाँय् सफा यानाः। आः छिकपिन्त कन्हय् जिं चाहिँ 7 बजे काः वये। झी 7:30 बजे ति थ्व स्थानय् थ्यंकी। आः छपिं ला चाहिँ मनय् यक्व खलदुल ला जुयाच्वन जुइ, गुबलय् स्वये खनी, गुबलय् स्वये खनी थ्व थाय् धइगु। कन्हय् छिकपिन्त दुनुगलं नं हे खुसी याये ला धकाः यक्व हे सकसियां कोसिस यानाच्वंगु दु दातापिन्त। छपिं ला मूल दाता जुल। अले मेमेपिं दातापिं नं दु झी। नां ला कन्हय् छिकपिन्सं सि हे सी, आः छाय् धयाच्वने। आः थाय् ला थ्व हे जुल। एकदमै छिकपिनिगु लागि चाहिँ अति उपयुक्त जक मखु, सकसियागु लागि अति हे उत्तम थाय् जूगु निंतिं नौमुरी धाइगु थाय् खः थ्व। नौमुरी। लः नं तसकं हे बांलाःगु थाय् खः। थन लः नं नौ धारा लः नं वयाच्वंगु दु। लः नं तसकं खमिसं जिमिसं ल्हातुति नं सिलाः स्वया। तसकं हे मनमोहक थाय् चाहिँ खः भाउजु। थौं थुलि हे धाय्‌का। का, साधु, साधु, यक्व ई मरु जुया। भचा खिउँसे खिउँसे नं च्वनावल, थ्व लाइभ बियाच्वन, भचा खिउँसे खिउँसे नं च्वनावल। थन झी चाहिँ थ्व स्थानीयपिं चाहिँ थनयो चाहिँ व घाँय् फारा याना थ्व थन खनेदयु थाय्। थन झीगु झार फडान याना बहनी जुल ला थथे खनेदया वइगु का। का आः थौंयात चाहिँ बिदाबारी जुइत तयारी जुयाच्वंगु दु। खिउँया वल। आः हानं चाहिँ ल, धेरै धेरै साह्रो। ल, यो ठाउँको अलिकति जानकारी दिनुस् न। राम्रो, यहाँ वातावरण राम्रो छ, हरियाली छ, होइन? अब त्यस्तो बस्न शान्त वातावरण छ, त्यस्तो केहीको डिस्टर्ब छैन, केही छैन। यहाँ एकदम राम्रो कार्य हुँदैरहेको छ। मलाई चाहिँ खुसी लागेको छ हजुरले ए, ल, धेरै साधुवाद। अरू भन्दा नि हजुर अब यस्तो शाकाहारी मान्छे, हाम्रो बारे हामी माछा मासु केही नखाने मान्छे। ए, हो, धेरै। मलाई चाहिँ भित्रै हृदयदेखि प्रेम लागेको छ कि, खुसी लागेको छ। राम्रो होस् हजुरको, एकदम यो सम्पन्न होस्। त्यो चाहिँ भन्न चाहन्छु म। ल, धेरै धेरै साधु। तपाईँको नाम भन्नुहोस् न। नारायणी खत्री। ए, ल, धेरै धेरै साधुवाद। चाहिँ उहाँ चाहिँ हाम्रो यो स्थानीय हुनुहुन्छ। उहाँ हाम्रो चाहिँ अब छिमेकी पर्नु भएको छ आजकल चाहिँ। उहाँले चाहिँ ध्यान पनि दुई खेर यो विपश्यना ध्यान गरेर आइसक्नुभयो हाम्रो उहाँले। थाहा छ कि उहाँलाई सबै यो विषयमा। ए, हो। हजुर, हजुर। ए, ल, धेरै धेरै साधुवाद छ है, धन्यवाद छ। हजुर, हस्, हस्, हजुर, हस्। हस्, ल, भोलि बिहानै आउनुहोस् है। बिहानै आउनुहोस् है, भोलि बिहानै 7 बजेतिर। आउनुहोस् है। हस्, हस्, हस्। हस्, ल, म केही त्यस्तो केही लिन्न, नलिए नि यसो हजुरहरूको यहाँ उपस्थित भइदिउँला। ल, हुन्छ, हुन्छ, हुन्छ है, आउनुहोस् न। हेरिदिउँला, को गर्दिउँला, के होइन, हुन्छ र। का वय्कः चाहिँ थन झी चाहिँ स्थानीय बासिन्दापिं खः। वय्कःपिन्सं चाहिँ छगू उत्सुकता जुयाच्वंगु दु। थ्व थाय्‌या व्यवस्थापन खंबलय् लय्ताः हे धकाः थथे धयादिल। यक्व यक्व साधुवाद नं देछानाच्वना का। उपासक उपासिकापिन्सं थ्व थाय् खने थन झी आः थ्व खिउँसे नं च्वनावल। अले त न्हिनय् पट्टि झीसं भिडियो कयागु नं दु। व भिडियो कयागुलिं नं छलपोल छिकपिन्सं स्वःसां नं ज्यू। थन थेक अन थ्व चाहिँ झीगु ध्यान केन्द्रया पट्टि थ्व चाहिँ फ्लेक्स का। थ्व कन्हय् वयेबलय् छलपोल छिकपिन्सं खनी का। का यक्व यक्व साधुवाद स्वयादीपिं थौंयागु थ्व ज्या याइत थौं थन हे चाहिँ यायेमाली भन्तिपिं आः खिउँसे च्वने धुंकूगु दु ल। हँ? कुटिकाटि दय्काः। थन आः जिल ला? ए का, थुलि याये धइगु का। का, थथे जुल का, का। यक्व यक्व साधुवाद। भोलि सुबारमा आउनुहोस् है, तपाईँ आउनुहोस् है सबैजना। हामी त आइहाल्छौँ नि। थ्व चाहिँ असी मजुइ ला? हुँ, उपासकपिं नं वये धकाः धाःगु दु। अनि स्थानीयपिं उपासकपिं नं वइ, छम्ह निम्ह ला माल। का। थ्व वन वनी। यक्व म्हिमाः का। थुके कुरेबलय् चाहिँ गाः वनी। थ्व, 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 थ्व। आः वनी जुल। अले व सामान टेक धुन ला। का, नु, अले जे। का। का, आः च्वना, पलख, पलख च्वना बारे सा। भन्ते आः नापं वने माल। हे? भन्ते नापं वने। कन। का दाइ वनाछ नि? कन, वा, वा, का, का, का। ल, साधुवाद है। अब तपाईँ हामी त छिमेकी पर्यो अब त है। पछि ध्यान बस्न आउनुपर्छ हामी, होइन? एक आपसमा भएको ज्ञानहरू बाँड्नुपर्छ। त्यही त, एक आपसमा भएको ज्ञानहरू बाँड्ने। हजुर, हो। तपाईँहरूसँग भएको ज्ञान हामी लिउँला, हामीसँग भएको तपाईँहरू लिउँला, होइन, एक आपसमा। उता पनि, यता पनि। ए, हुन्छ। हस्। ल, धन्यवाद है। थन झी मेपिं महायान भन्तेपिं नं थन दुगु जुल। गुम्बात नं यक्व दुगु जुयाः महायान भन्तेपिं नं थन नापलाइगु जुल। लिपा लिपा भन्तेपिन्त नं थन ध्यान तयेगु विषयलय् खँ ल्हानागु का। खिउँ सुनावल। भचा न्ह्यःने वये दःसा होला। न्ह्यःने वने दइगु का। व झार जे छु भार भुर या दःसा। अझ अब सिमा यो चाहिँ तंचि थाय्। सिमा चाहिँ थुकी झी इन्ट्रान्स तक चाहिँ याःसा अझ तक। कन्हय्, व छकू कन्हय् सुथय् भचा लाःसा झ्याम्सुम या। बुझेजला ये ले। आः व तःकू खण्डय् वल नि। झार दे दल्लाय् भचा असिं जुइगु का। डाँडा। का उपासक उपासिका, थौंया निंतिं थुलि हे जक याना छ्वये। कन्हय् सुथय् 8 बजे निसें हानं फेसबुक लाइभ वये। धर्मदेशना चाहिँ कन्हय् 9 बजे धकाः धयादीगु पति भतिचा लिपाये फु। 9:30 या 10 बजे झीगु धर्मदेशना जुइ लाइभय् थन हे न्यनादीत नं इनाप यानाच्वना। सकसित साधुवाद।